रेलुआ प्रधानी के चुनाव आइल बा रे। पिछले साल नु भई रहे 4 साल बाद नु होई हो। तो इस साला कौन सी के पोस्टर चिपकावत रे? ए भाई काठी के प्रचार करत रहू? भाई ये हमार छोट भाई है भाई, ई भुला गइल भाई को 3 गो गर्लफ्रेंड रोवत है से एकरा के खोज देवे के बा। जानो तारे सर पूर्व टोला जानी न मार छिला छिला के लड़की आई लव यू कहली सर, लेकिन हां बात कौनो के कुछ ना सुने न। 5000 रुपया कर्ज काढ़ के सारवा के कान के इलाज करवनी। एकर कान तो ठीक ना भइल, लेकिन ई सारवा बहिर से बहिर लंठ हो गई। का रे हमर 5000 रुपया दे बसन किरा बड़ी ढेर दिन बाद भेटाइल बाड़न स। कुछ कला सका ना ना मुंशी जी, रउरा जाई और पैसा हम 10 दिन में दे देम। जाई हां जाई जाता नहीं, बाकी 10 दिन पैसा ना देला सनु पटक के ले। बड़ा मौगा बारे सारवा। साला मुंशिया का कह के गइलो रे कि भड़का तारा छ। आ माई बहन के गरियले होई तो कहियो छ सार के मार के कपारे फाड़ देम। पैसा लेले बाड़ो देले बाड़न त पैसा ली हम। तोरा से कहम देता त सुन लेबे। सार बहिर कहम जे आम तो सुनिहन काम। साला ई काठी के पोस्टर चिपकावत। सारा गुंग वाला का छपटाता रे। गुमशुदा की तलाश। नाम फुलगेना कुमार, गांव रेलम नगर, रंग थोड़ा काला, हाइट 5 फुट 2 इंच। जो लड़का को खोजेगा 5000 रुपया का इनाम दिया जाएगा। जय हो बहिरा, लक्ष्मी जी चल के हमनी के पाले आई बड़ी। छोड़े के नहीं करा के खोज के निकाले के बा। गुंगा साइकिल लेके आओ। ए भैया ए रुको हो। आई देखो हे लइका के ध्यान से देखो। लइका के कहीं देखल बड़ो ना हम तो नहीं। अरे अगर फुलगेना नाम हो रेलम नगर के हट भुलाइल बा, देखल हो ना हम नहीं। ना देखल। ठीक बा जा। रे जो होगा से पूछ के आओ तो जो पूछ के आओ जो रे। ए भाई देखले है एकरा के कहीं ना 5 फुट 2 इंच हाइट बा, तनी करिया बा, कहीं देखले हो ना 5000 के बात बा भाई, सही सही बोलना। देखले हो कहीं एकरा के? दिमाग चटबो सरऊ। चल भाग। अरे दोगला सरो मार दे रे दांत छीले लागो। काहे मरलस रे? छोड़ चलो से दूसरा के उसे पूछे ले चला। चल। दोगला बा बाबा से पूछो सब बाबा से। ए बबुआ का घूमता लो, का खोजता रहो? लइका खोजतन जाए बाबा। तू हमारे लड़का बड़े सके लड़की से बियाह करे के बा। ए बाबा बियाह नहीं करे के, हेकरा साली के लेके भाग गइल बा, ओकरे खोजतन जा। देखी ये लइका ह। हमनी के नहीं खींचा जान दे लड़का कहाँ के हो कहाँ बा। अच्छा ठीक बतलब जाता भैया। बाबा का कहलो हन? देखले बड़न बाबा? ना ना बाबा नहीं खोज देखले। ई सरवा ना मिली का? ए गुंगा ई सरवा ना मिली का रे? ई सरवा गुंगा का छपटाता रे। कहताटे ये सरवा के धरती निकल गइल कि आसमान। सारे चढ़ल चूल पर से भात खइए तो कहाँ से तिल करू बियाह करे। सरवा सुअर लेखा तो लागेला ये सारे गुंगा। मरलो सार तो मार के मुंहे नोच। अरे ससुरा तनी के दोगलपन खत्म हो गइल तो चल सन है ससुरा का जोहल जा पहले। चल चल चल।
सारा हरूको तरी पानी पियल जा ये सारा खोज तब हालत खराब हो गइल बा। अरे उही तवा उहे बारे पकड़ो सनो करा के थोड़ा सा अरे रुक तोरे नाम फूल के नाम हो हमरे नाम हां आ तोर घर रेलम नगर हो हां हमरे हां। अरे हितावा ओ जा तोर माई तोर बाप तोर घर परिवार रोवत आटे ते हे जगह का करते रे बलिया जिला में सर तोरा 5000 रुपया इनाम रखल गइल बा। तोर 5000 रुपया का इनाम बाटे। अब इनाम हमनी के मिली टांग चल रुक चलो रेलम ना कर तोरा का रेलम नगर पहुंचा। सरवा 10 दिन खातिर छेमनी पेंटा का पता चल गनी घर वाला पता घोषित कर दलन सब 5000 इनामो रखी दलन सब दोगला सारावा। हेलो फ्रेंड्स मैं श्रवण कुमार और ये मेरा एक छोटा सा टीम। आज की हमारी वीडियो आपको कैसी लगी? अगर अच्छी लगी है तो प्लीज़ एक लाइक एक शेयर और एक कमेंट कीजिए और हाँ ऐसे ही वीडियो देखते रहने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और इसके बाद और भी खतरनाक कॉमेडी से भरपूर और मस्त मस्त वीडियो आने वाली है हमारे इस चैनल पर। तो ऐसे ही अपना प्यार बनाए रखिए। थैंक यू मोस्ट वेलकम एंड लव यू।